जीव पागल जीवी पागल कहिलो वो भाग्यश्री को सही सोला नहीं गला और सही भाग्यश्री पाई वो पंछी मारी मिले। हेलो भाग्यश्री अरे कौटी अच्छो ए कथा जदि मो मामू जानिब मते मारू मारू मारी दब लाई लाई ए कथा केमिति लुचाई रखिबाकू पड़िबो जाई मो घर आड़े आउ अछंती कि नहीं एत दिन पर मु आसिली देखे मो भौणी घरे अच्छी ललही आम घरटा आज सुनसान दिशुची मामू कुआड़े गले मो भौणी प्रिया कुआड़े गला। अरे मामू अरे कौटी अच्छो मामू मामू ए मामू मामू ए मामू बोते कहीं की मरी लो। अरे रंजित लाला मर गल्ला भरो जा मामा मुई तर मम्मा नहीं सरे आओ मुई तर नाना सही एक कथा मामा सही एक कथा ले मामा। अरे रंजित एत दिन पर मु आसिली तबे कुआड़े जाइथिलो ये मां कने जीवी हे काल मुई टुकिल के डगरे बोलु छे ए मामा मो भौणी कुआड़े जाइछि की ये मां ई घर से घर खाली टीवी देखी बोलु छे घरे मोर बैठा नहीं ना रे मां ए मामा टीवी देख आसी करी सपन देखु छे तोर भाई कोण कहूची ये मां काय बोलु छे कोण कहूची दे दे पिया दे रे दे पिया दे हमसे पिया करना वाली ए बाबा अब मुंड फुंड खराब हो गले कोण मो भौणी ए करूची अछि डाको ता सहित मो कथा हेबी जानिछ मामा ए दुनिया रे समस्त मते डरती हेले मु मो भौणी को डरे हेले ए मामा ताकू टिके जेलरे पचारिबा नहेले से मो ऊपर अभिमान करी पारे डाको मामा डाको। ये मां डगड़ थाकी गली ना मोर संगे मां गोइल लागु छिना ए मामा ए प्रिया केने गलु रे टुकिल ए प्रिया ये मां तो नहीं जगह शरीर से डरे बना उचे अच्छा तो मेरे पेंडू के नहीं पी पर मोलारी अरे नाना आ मां ए भाई हेलो तू तो आज आसिलु आ ए तो रूप कथि कोन हेछि जी भाई
ଦେଖୁନ ତୋ ଦେହ ଜାଗା ଚିହ୍ନ ଆଉ ମୁଣ୍ଡରେ ବାଲ ଏ ଭାଇ କାହାଠୁ ମାଡ଼ ଖାଇଛୁ ଏ ଭଉଣୀ ଏ କଥା କହିବୁଲି ତାହେଲେ ମୁଁ ଯୋଉ କାମ କରୁছিল ସେ କାମରେ ମତେ ସମୟ ମିଳୁନି ବାଲ କାଟିବି କେତେବେଳେ ଆଉ ଏଇଟା କହୁଛୁ ଏଇଟା ଆଜିକାଲି ଗୋଟେ ଫ୍ୟାସନ ହେଇଗଲା ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ଲଗେଇ ଦେଇଛି ଏ ଭାଇ ହଲୋ ତାହେଲେ ସେ କାମଟା ଛାଡ଼ି ଦଉନ କଣ ଲାଇଲ ବସୁଲ ଭଉଣୀ ସେ କାମଟା ଯଦି ଛାଡ଼ିଦେଲେ ଆମ ଘର ଚଳିବ କେମିତି ସେ ଚୁଗୁଲି ଖଣ୍ଡାର ମୋ ବିଷୟରେ କଣ କହି ଯାଉଥିଲା ଏ ଭଉଣୀ ଭାଇ ନାନା କିଛି କହୁନଥିଲେ କିଛିଟା କହୁଥିଲେ ମୁଁ ଶୁଣିଛି ନାଇଁ ନାଇଁ ତୋ ଭଉଣୀ ବଡ଼ ବଡ଼ କାମ କରୁଛି ବୋଲି କହୁଛନ୍ତି ଆଚ୍ଛା କୋଉ କାମଟା କହିଲେ ଦେଖି କୋଉ କାମ କରୁଛୁ ଜାଣିଛୁ ହଁ ତୁ କୁଆଡେ ଏ ଗାଁ ସାରା ଘର ଘର ବୁଲି ଟିଭି ଦେଖୁଛୁ ଏ ଭାଇ ହଲୋ ନା ନା ସେଇ କାମ କରୁଛୁ ଗାଁ ଯାକ ବୁଲି ବୁଲି ବୁଢ଼ୀ ମାନଙ୍କ ସହିତ ଗପ ସବୁ ଲଢୁଛି ମୁଁ ତ ଘରେ ଏକା ରହିଯାଉଛି ଭାଇ ସେଇଥିପାଇଁ ସଖୀ ମାନଙ୍କ ସହିତ ଖେଳିବାକୁ ଚାଲିଯାଏ ସତ କହୁଛୁ ହଁ ଏ ଲାଲା ତମେ କଣ କହୁଥିଲେ ତୋ ଭଉଣୀ ଏ କରୁଛି ସେ କରୁଛି ହେଲେ ଦେଖ ମୋ ଭଉଣୀ କଣ କହୁଛି ତମେ ଏ ଗାଁର ବୁଢୀ ମାନ ସହିତ କଥା ହେଇ ବୁଲୁଛ मुझे पूरा बुढ़ी लोग हे पूरा बुढ़ी से कथा नहीं मुझे धंगरा धंगर से कथा है ଏ ଲାଲା चुगली टमा देखनु एड़े बड़े खोसा ये खोसा जाने 6 पैसा खोसा जाने ओने मुई कोइले कोइ लागसे टुकिल तार दोता कोइले से बने ଏ ଲାଲା ସେ ପୁରା ମୋ କେଲା ଭଉଣୀ ଏ ଭଉଣୀ ହଁ ଭାଇ ଏତେ ଦିନ ପରେ ମୁଁ ଆସିଲି ତୁ ଆଉ କିଛି କହିବୁନି ଏ ଭାଇ ହଲ ମୁଁ ଆଉ କଣ କହିବି ଘରେ ମୁଁ ଖୁବ ଏକା ରହିଯାଉଛି ଭାଇ ଭଉଣୀ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଭାଉଜ ଆଉ ତୋ ପାଇଁ ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ନେଇକି ଆସିଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ଓହୋ ମୋ ମନର କଥାଟା ଛଡ଼େଇ ନେଲୁ ଏ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ଭାଇ ତୁ ଯଦି କହିଥାନ୍ତୁ ସେଇ ସରଗର ଚାନ୍ଦ ଆଣି ତୋ ହାତରେ ଦେଇ ଦେଇଥାନ୍ତି ହେଲେ ଏଇଟା ଗୋଟେ କଥା ତୋ ଖୁସିରେ ହିଁ ମୋ ଖୁସି ତୋ ପାଇଁ ଭାଉଜ ଦରକାର ନା ହଁ ଭାଇ ଆଉ ଥରକୁ ଆସିଲେ ତୋ ପାଇଁ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଭାଉଜ ନେଇକି ଆସିବି ଆଉ ତ ସେ ସବୁ ସବୁ ବଦଳେଇକି ଆସିବି ହେଲା ଠିକ ଅଛି ଲୋ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ତାହେଲେ ଯାଉଛି ମୁଁ ए मां जल्दी जा पेन पूरा बुढ़ आने करी जा कहना जो सुजे ଜମାରୁ ଯିବି ଭାରି ଥଣ୍ଡା ହେଉଛି ବାବା ଏ ଭଉଣୀ ଆଉ କଣ କରିବୁ ନାନାକୁ ଦେଖୁଛି ଏକୁଟିଆ ଲୋକ ଘର କାମ ସବୁ କରୁଛନ୍ତି ତୁ ଯାଇକି ପାଣି ଆଣି ଦଉନୁ ହଉ ହଉ ଠିକ ଅଛି ଯାଉଛି ହେଲେ ମୋ ସଖୀମାନଙ୍କ ସହିତ ଯିବି ହେଲା हां जल्दी आस रे मां ପାଣି ଆଣିକି ଦେବି ଏ ଭାଇ ଠିକ ଅଛି ଲୋ ଆସୁଛି ଠିକ ଅଛି ଶୀଘ୍ର ଯା ଶୀଘ୍ର ଆସିବୁ ହଁ ए मामा अरे कौन देखुच अरे रंजीत मामा ई मां ई बाल काट के पागल पे धर दी काटा लगी धनो ए मामा সেই দিনর কথা ये मकिन दिनर कथा ମୁଁ ତୁମକୁ କହିବି ବୋଲି ଭାବିଥିଲି ହେଲେ ସେ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ भाग्यश्री ହଁ ମାମା ये मां भाग्यश्री क्या है ଏ ମାମା ସେ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀକୁ ସେଇ ସୋଲଟା ମୋଠୁ ଛଡ଼େଇ ନେଲା ये मां तो लोग भाग्यश्री को छोड़े नेला ମାମା ये रे बड़े पीरो ଏ ମାମା କଣ କରିବି ତା ପ୍ରେମରେ ପାଗଳ ହେଇଯାଇଥିଲି ସେଇ ସୋଲଟା ଆସି ମତେ ବହୁତ ମାରିଲା ଆଉ ମୋ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀକୁ ନେଇଗଲା ये भगवान अरे किने बड़ कथा कर दिलु है ଏ ମାମା अरे पिला ମାମା छी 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 ଯେମିତି ଏ ବାବା ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି
ଯେମିତି ହେଲେ ମତେ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀକୁ ଆଣି ଦିଅ ନା भाग्यश्री ଏ ବାବା कदरी गज के चगला मुसा फल थिले सुना खायता ଏ ବାବା कदरी गज के चगला मुसा फल थिले सुना खायता फल पहले क्या करबो रे रंजीत आई लव यू बोलते बोले सुना हेता ବାବା କଣ କହୁଛ ତମ ମୁଣ୍ଡ କଣ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ତମ ଭଣଜା କେତେ ଭଲ ପାଉଛି ତମେ କଣ ଜାଣିବ ମୋ ଜୀବନଠୁ ବି ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ପାଉଛି अरे मर गया भंजा ଏ ମାମା तू चिंता नहीं कर ମାମା ए भाग्यश्री जाई थिले भी खोजी आनबी ସତ କହୁଛ रे बेटा किन पड़ला रे भाग्यश्री के किन बेटा नहीं चरे भाग्यश्री के ଏ ମାମା चिंता नहीं कर धनो ମାମା बीरी तो बीरी चिकनी बीरी चार खुटिया बो बीरी तो बीरी चिकनी बीरी चार खुटिया बो ମାମା एकला दुकला अछु जे रंजीत केंता लागु छि तोर मो ଏ ବାବା ତମ ମୁଣ୍ଡରେ ବୁଦ୍ଧି ସୁଦ୍ଧି ଅଛି କି ନାହିଁ ତମ ଭଣଜା କେତେ କଷ୍ଟରେ ଅଛି ଆଉ ତା କଥାଟାକୁ ମଜାକ ଉଡ଼େଇ ଦେଉଛ ଏ ମାମା अरे मुर्गल्ला भणजा ଯେମିତି ହେଲେ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀକୁ ଆଣି ଦିଅ ନା चिंता नहीं कर बापा जा तो के जाई तेरे भी खोज करी से भाग्यश्री गानी देवी ଠିକ ଅଛି ए तोर फुलन ना अछि ହେଲେ ଆସୁଛି ମାମା पेड़ा लाजू छे ମାମା नाना नहीं बोलू ଏ ଲାଲା ଆସୁଛି हां दोनों जा ଆସୁଛି ଲାଲା ये मां देखुछ हैं ई पिला केटा नहीं केटा बड़ा हो जाई दला जे मुई सपन देखुथिली ई कर्नाटक राजा टुकुर के भिया करी ई राज्य शासन करबा बोलथिली हे पिला देखुछ कि न छाड़ी देला हे टुकुर गोडी काल मु टुकुर के किन पिला काजे दिथले फाबी देथि ई मोर के पोसलाटा मोर मुक्ति जीतिता मां तार पछे मुई यार क्या करथि तीता मुई भी किन बार पिला पुरो ठीक करथि ती ए जे हमर आज्ञा बोलियाटा गोटे की हाँ? ए मुई तो बिजली मोती चमकी जैसी अंधार राती मुई तो बिजली मोती चमकी जैसी अंधार राती तुम्हें मोर गोसिया तुम्हें मोर हाथी तुमके देखला में नंदन दल की जाउचे छाती माछ खेबो मुड़ी या हेबो मोर पोरा रंग टांगरी मुड़ी पेड़ा लाजुचे मैं जी नहीं बोलू नहीं जैसी कई गरा से भाग्यवती रे भाग्यवती एबे तो के बने देवी महानवती नहीं हेले बने देवी माटीरवती नहीं हेले बने देवी दिने गर्भवती थारे भाग्यवती कहीं गलु जैसी माँ हे पीला बोया ही जीवा नहीं गले डगरे नहीं गले जाई थिले टुकिल गानी देवी